यूट्यूब के कुल भैया बहनी लोगन के डॉक्टर भोला प्रसाद आग्नेय के सादर प्रणाम, स्वागत, वंदन, अभिनंदन बा। आज का दिन हमार भोजपुरी भाषा खातिर समर्पित है। ऐसे वो हम भोजपुरी में छोटी छोटी कविता आज प्रस्तुत कर रहा बने। जैसन कि सबके मालूम बा, कुछ प्रांतन में अब चुनाव निकट होखे वाला बा जल्दी है। जहाँ तक उम्मीद बा कि एक महीना में 2021 खत्म हुई, 2022 में सब जगह चुनाव आए वाला बा। अब नेता लोग अपना अपना क्षेत्र में जहाँ तहाँ अपन प्रयास में जुट गई बा लोग। यही पर आधारित हमारे को कविता बा भोजपुरी में, तो ध्यान दी सबे। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, नेतन के गाँव में पहुँचावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, नेतन के गाँवन में पहुँचावे लागल। बुझाता कि चुनाव अब निकट आवे लागल। घरे घरे पैदले वो खूब घूमता, घरे घरे पैदले वो खूब घूमता, छोट बड़ सबके जाके चरण चूमता। घरे घरे पैदले, न तो अबले पैदल क्यों ना उतला, सब हेलीकॉप्टर आ कार आ जीपे में आई। लेकिन आज स्थिति बा कि घरे घरे पैदले वो खूब घूमता, छोट बड़ सबकर जाके चरण चूमता, छोट बड़ सबकर जाके चरण चूमता। अब पनरोहा मोर सोच करावे लागल, पनरोहा मोर सोच करावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, पनरोहा मोर सोच करावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, नेतन के गाँवन में पहुँचावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल। 5 बरिस का खैला केहू ना पूछल, 5 बरिस का खैला केहू ना पूछल, आज खियावे खातिर सभे बा जुटल। 5 बरिस का खैला केहू ना पूछल, आज खियावे खातिर सभे बा जुटल, आज खियावे खातिर सभे बा जुटल। घरे राशन सब पहुँचावे लागल, घरे राशन सब पहुँचावे लागल। बुझाता कब चुनाव निकट आवे लागल, बुझाता कब चुनाव निकट आवे लागल, नेतन के गाँव में पहुँचावे लागल, नेतन के गाँवन में पहुँचावे लागल। उपास करत सोन्हाइल बा, उपास करत सोन्हाइल मोर पेट बा। 5 बरिस उपास के लिए बनेगा, तो 5 बरिस उपास करत सोन्हाइल मोर पेट बा। 5 बरिस उपास करत सोन्हाइल मोर पेट बा। अब बंदे बंद, बंदे बंद सिकुड़ गईल मोर मुंह का गेट बा। उपास करत सोन्हाइल मोर पेट बा, अब बंदे बंद सिकुड़ गईल मुंह का गेट बा। ढरकी से दारू खूब पियावे लागल, क्योंकि मुंह खुलत नहीं खे। तो उपास करत सोन्हाइल मोर पेट बा, अब बंदे बंद सिकुड़ गईल मुंह का गेट बा। ढरकी से दारू खूब पियावे लागल, ढरकी से दारू खूब पियावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, नेतन के गाँवन में पहुँचावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल। तैयार हरवाही के चरवाही के, वोट खातिन के हमार हरवाहियों चरवाही करे खातिर तैयार बा लोग। ऊपर हमार का नाम बा कि तैयार हरवाही के चरवाही के, दवाई इलाज तो केहू परवाही के, डाल केहू ना पूछल। तो तैयार हरवाही के चरवाही के, दवाई इलाज
तो केहू परवाही के आ जियतो का अर्थी बनावे लागल। दवाई इलाज तो केहू परवाही के जियतो खातिर अर्थी बनावे लागल। बुझाता कि अब चुनाव आवे लागल, बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल, बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल, नेतन के गांवन में पहुंचावे लागल। कटत कहीं मुर्गा, कटत कहीं मुर्गा तो कहीं बोका बा, कटत कहीं मुर्गा बा तो कहीं बोका, यानी कहीं बकरा खियावल जाता, कहीं मुर्गा खूब चल रहा बा। तो कटत कहीं मुर्गा बा तो कहीं बोका, पूरी पुलाव तो कहीं लिट्टी चोखा। कटत कहीं मुर्गा बा तो कहीं बोका, पूरी पुलाव कहीं तो कहीं लिट्टी चोखा, पूरी पुलाव कहीं तो लिट्टी चोखा। रोज गली गली में भोज करावे लागल, रोज गली गली में भोज करावे लागल। बुझाता कि चुनाव निकट आवे लागल, बुझाता कि चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल, बुझाता कि चुनाव निकट आवे लागल। नेतन के गाँवे में पहुंचावे लागल। जीत के बाद भुला जइहे जानता नहीं, जीत के बाद भुला जइहे जानता नहीं। तोहार वोट पक्का सबका चाहिए कहत बानी। जीत के बाद भुला जइहे जानता नहीं, तोहार वोट पक्का सबका से बस ये कहत तानी। तोहार वोट पक्का सबका से बस ये कहत बानी। पानी अस पैसा, पानी अस पैसा खूब बहावे लागल, पानी अस पैसा खूब बहावे लागल, पानी अस पैसा खूब बहावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल, बुझाता कि चुनाव अब निकट आवे लागल। जीत के बाद भुला जइहे जानता नहीं, जीत के बाद भुला जइहे जानता नहीं। तोहार वोट पक्का सबका से ये कहत बानी, तोहार वोट पक्का सबका से ये कहत बानी। पानी अस पैसा खूब बहावे लागल, बुझाता कि चुनाव निकट आवे लागल, बुझाता कि चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल। अंतिम बंद अर्ज के लिए बानी, अंतिम बंद बा कि जानी दुश्मनों आज दोस्त बने लगले, जानी दुश्मनों आज दोस्त बने लगले। शाह के विरोध में चोर सटे लगले, जानी दुश्मनों आज दोस्त बने लगलन, बने लगले। जानी दुश्मनों आज दोस्त बने लगले। शाह के विरोध में चोर सटे लगले, शाह के विरोध में चोर सटे लगले। आ ठगबंधन, ठगबंधन जनता के भरमावे लागल। ठगबंधन, ठगन का बंधन होता, गठबंधन ना बल्कि ठगबंधन बा। तो ठगबंधन जनता के भरमावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, बुझाता कि चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल, बुझाता चुनाव निकट आवे लागल। नेतन के गांवन में पहुंचावे लागल, नेतन के गांवन में पहुंचावे लागल। बुझाता कि अब चुनाव निकट आवे लागल, बुझाता कि चुनाव निकट आवे लागल। दोस्तों, हमार ये भोजपुरी कविता कैसन लागल ए पर आपन कमेंट करी, लाइक शेयर कमेंट करत। अबले अगर हमार इस चैनल के सब्सक्राइब ना कैले होखें तो सब्सक्राइब करी और अपन हित मित्र दोस्त से भी सब्सक्राइब कराई, ताकि हमने के रूबरू होत रही जा, कार्यक्रम चलत रहो। अभी तनिक कुछ अस्वस्थता कारण तो कुछ हम और भी सीन आपका देव नाटक वगैरह कभी एक आध को छोट मोट ए पर चलत रही। बस आज के एपिसोड में इतने, फिर अगला एपिसोड में मुलाकात हुई। तब तक खातिर हमके आज्ञा दी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।